ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। अग्निपथ योजना बर भारतीय वायुसेना म पहली बैच के भर्ती बर पंजीकरण प्रक्रिया 24 जून ले शुरू होवइया हे। उहें, नौसेना अउ थल सेना म पंजीकरण प्रक्रिया 1 जुलाई ले शुरू होही। प्रदेश म नवा कार्यक्रम के सुचारू संचालन अउ विकास के काम बुता म तेजी लाए बर सात सदस्यीय नरवा मिशन के गठन करे गे हे। अउ प्रदेश म पहली घांव प्रोफेशनल बॉक्सिंग कार्यक्रम अगस्त महीना ले शुरू होवइया हे, जेमा ओलंपिक विजेता विजेंद्र सिंह समेत अंतर्राष्ट्रीय स्तर के पेशेवर मुक्काबाज मन ह शामिल होही। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह कहिन हे कि अग्निपथ योजना के अंतर्गत अग्निवीर मन के भर्ती प्रक्रिया पूरा तरीका ले पारदर्शी अउ निष्पक्ष होही। भारतीय वायुसेना म पहली बैच के भर्ती बर पंजीकरण प्रक्रिया 24 जून ले शुरू होवइया हे। नौसेना अउ थल सेना म पंजीकरण प्रक्रिया 1 जुलाई ले शुरू हो जही। लेफ्टिनेंट जनरल अउ सैन्य मामला के विभाग म अपर सचिव अनिल पुरी ह बताइन कि भर्ती प्रक्रिया अउ रेजिमेंटेशन म कोनो बदलाव नइ करे गे हे। उहें, वाइस एडमिरल दिनेश के त्रिपाठी ह किहिन हे कि भारतीय नौसेना अग्निवीर मन बर 25 जून के भर्ती कैलेंडर जारी करइया हे। उमन ह बताइन हे कि अग्निवीर मन के पहली बैच के प्रशिक्षण 21 नवंबर ले आईएनएस चिल्का म होही। भारतीय नौसेना ह कहिन कि अग्निवीर मन ल 4 बछर के प्रशिक्षण पूरा करे के बाद मर्चेंट नेवी म शामिल होए के अवसर मिलही। एयर मार्शल सूरज कुमार झा ह बताइन कि प्रवेश प्रक्रिया, प्रवेश स्तर योग्यता अउ परीक्षा पाठ्यक्रम म कोनो प्रकार के बदलाव नइ करे गे हे। वायुसेना म सबो भर्ती केवल अग्निवीर वायु के माध्यम ले ही होही। उहें, अभ्यर्थी मन के सहायता बर दू ठिन हेल्पलाइन घलो शुरू कर दे गे हे। प्रदेश म नरवा कार्यक्रम के सुचारू संचालन, अनुश्रवण अउ नरवा विकास के कामबुता म तेजी लाए बर अपर मुख्य सचिव सुब्रत साहू के अध्यक्षता म सात सदस्यीय नरवा मिशन के गठन करे गे हे। नरवा विकास कार्यक्रम के तहत प्रदेश के लगभग 30,000 नाला ला रिचार्ज करे बर चयन करे गे हे। पहली चरण म 9,541 नाला के उपचार के स्वीकृति दे गे हे। नाला के उपचार करे बर नरवा कार्यक्रम विकास के चलत नाला म बरसा के जल ला रोके बर loose boulder check, check dam, gully plug, contour trench, stop dam समेत आने-आने संरचना के निर्माण करे जात हे। ए कार्यक्रम म प्रदेश म सिंचित क्षेत्र ह बाढ़ही अउ जादा ले जादा जगह म कृषि बर पानी मिल सकही। निस्तार बर घलो पानी के कमी के समस्या बहुत हद तक दूर हो सकही। संगे संग जैव विविधता के घलो संवर्धन होही। जानबा के अनुसार प्रदेश म नरवा कार्यक्रम मुख्यतः पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग, वन अउ जलवायु परिवर्तन विभाग डहार ले संचालित करे जाथे। राज्य सरकार ह प्रदेश के आठ झिन तहसीलदार मन ला डिप्टी कलेक्टर के पद म पदोन्नत करे हे। जारी आदेश के अनुसार गौरेला पेंड्रा मरवाही के तहसीलदार शशि कुमार चौधरी ला बलरामपुर रामानुजगंज के डिप्टी कलेक्टर बनाए गे हे। उहें, बिलासपुर के तहसीलदार रमेश कुमार मोर ला रायगढ़, बालोद के तहसीलदार रामरतन प्रसाद दुबे ला बलौदाबाजार भाटापारा, मुंगेली के मायानंद चंद्रा ला बस्तर अउ रायगढ़ के जगत राम सतरंज ला सरगुजा के डिप्टी कलेक्टर के रूप म पदोन्नत करे गे हे। एकर अलावा कोरबा के तहसीलदार सुरेश कुमार साहू ला बालोद, दुरुग के रामकुमार सोनकर ला बेमेतरा अउ बिलासपुर के तहसीलदार मनोज कुमार खांडे ला कोरबा के डिप्टी कलेक्टर बनाए गे हे। उद्योग मंत्री कवासी लखमा ह अभी इंडोनेशिया दौरा म हवय। अपन प्रवास के बेरा श्री लखमा ह काली बाली शहर म आयोजित होवइया जी-20 एवीपीएन ग्लोबल कॉन्फ्रेंस म शामिल होइन। ए बेरा म उमन ह औद्योगिक प्रतिनिधि मन ले गोठबात करके छत्तीसगढ़ ला सस्टेनेबल डेवलपमेंट ऊपर होवत कामबुता के बारे म विस्तार ले जानकारी दिन। उमन ह उहां के औद्योगिक प्रतिनिधि मन ले गोठबात करके छत्तीसगढ़ म निवेश बर नेवता दिन। श्री लखमा ह अमेरिका के सनफोर्ड पैक्स संस्था के एग्जीक्यूटिव डायरेक्टर प्रिया शंकर ले घलो भेंट मुलाकात करिन अउ ओमन ह छत्तीसगढ़ म चलत गौधन न्याय योजना, सुराजी गांव योजना, सी मार्ट, महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिक पार्क समेत आने-आने जम्मो विषय ऊपर विस्तार ले जानकारी दिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बाची समाचार कोति। बीजापुर जिला के मिरतुर थाना क्षेत्र म काली पुलिस अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक झिन माओवादी मारे गे हे। जानबा के अनुसार, पुलिस ला कुड़मेर के जंगल म माओवादी मन के होए के सूचना मिले रिहिस। एकर बाद डीआरजी के टीम अउ मिरतुर थाना क्षेत्र ले पुलिस के संयुक्त दल ह सर्चिंग बर रवाना होइन। वापसी के बेरा माओवादी मन ह कुड़मेर के जंगल म पुलिस बल ऊपर हमला कर दिन। जवान मन डहार ले करे गे जवाबी कार्रवाई म एक झिन माओवादी मारे गे हे, जेकर शव ला बरामद कर ले गे हे। उहें, पुलिस ह घटनास्थल ले एक ठिन देसी पिस्टल घलो बरामद करिन। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह झारखंड के पूर्व राज्यपाल द्रौपदी मुर्मू ल एनडीए के राष्ट्रपति उम्मीदवार घोषित करे म देश के आदिवासी समाज ल बधाई दीन हे। श्री साय ह किहिन हे कि भाजपा ह द्रौपदी मुर्मू के नाम के घोषणा करके आदिवासी समाज के नारी शक्ति के सम्मान करिन हे। भाजपा के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह प्रदेश के जिला म संगठन के दृष्टि ले जिला प्रभारी अउ सह प्रभारी के नियुक्ति करिन हे। भाजपा ह कोंडागांव जिला के श्रीनिवास मद्दी ला जिला प्रभारी अउ विद्याशरण तिवारी ला सह प्रभारी बनाए हे। उहें, शिवनारायण पांडे ला बीजापुर जिला के प्रभारी अउ जी वेंकटेश्वर राव ला सह प्रभारी बनाए गे हे। अइसने जांजगीर चांपा जिला बर गिरधर गुप्ता ला प्रभारी अउ रजनीश सिंह ला कोरबा जिला के प्रभारी बनाए गे हे। उहें, बेमेतरा, जशपुर अउ कोरिया जिला म घलो सह प्रभारी मन के नियुक्ति करे गे हे। प्रदेश म पहिली घांव रंबल इन the जंगल नांव के इवेंट के संग प्रोफेशनल बॉक्सिंग के शुरुआत करे जाही। राजधानी रायपुर के बलबीर सिंह जुनेजा इंडोर स्टेडियम म अगस्त महीना म होवइया प्रोफेशनल बॉक्सिंग म ओलंपिक विजेता विजेंद्र सिंह समेत अंतर्राष्ट्रीय स्तर के पेशेवर मुक्काबाज मन शामिल होही। ए कार्यक्रम छत्तीसगढ़ के लोगन मन ला ए खेल के पहिचान कराए बर एक अच्छा अवसर हावय। विजेंद्र सिंह ह बछर 2008 म ओलंपिक के कांस्य पदक जीते वाले पहिली भारतीय मुक्केबाज हवय। जानबा के अनुसार, विजेंद्र सिंह ह पाछू 8 जून के मुख्यमंत्री भूपेश बघेल ले भेंट मुलाकात करके छत्तीसगढ़ म बॉक्सिंग के खेल ल बढ़ावा दे के संभावना म विचार विमर्श करे रिहिन हे अउ ओकर मन ले छत्तीसगढ़ म प्रोफेशनल बॉक्सिंग इवेंट कराए के आग्रह करे रिहिन, जेकर ऊपर मुख्यमंत्री ह सहमति दिन। मुख्यमंत्री के कहना हवय कि अवइया पीढ़ी बर खेल ल बढ़ावा देना छत्तीसगढ़ बर बड़ महत्वपूर्ण हवय। अउ अब थोड़कुन समाचार सार म। छत्तीसगढ़ राज्य लघु वनोपज संघ डहार ले प्रदेश म लाख पालन बर कार्यक्रम के आयोजन करे जात हे। एकर चलत कटघोरा म 23 अउ 24 जून के कुसमी लाख पालन अउ अंबिकापुर म 25 अउ 26 जून के रंगिनी लाख पालन के संबंध म लाख पालक किसान मन ला प्रशिक्षण दे जाही। संचालनालय खेल अउ युवा कल्याण विभाग डहार ले प्रदेश म आने-आने खेल बर संविदा आधार म प्रशिक्षक मन के नियुक्ति करे जाही। एकर बर पात्र अभ्यर्थी मन 13 जुलाई तक आवेदन कर सकत हे। राजनांदगांव जिला म ट्रक ह कार ला पाछू ले टक्कर मार दिस। ए हादसा म कार सवार एक झिन युवक के मउत होगे। उहें, तीन झिन आने लोगन मन गंभीर रूप ले घायल होगे हें। अउ राजनांदगांव के बजरंगपुर नवागांव क्षेत्र म आज बिहिनिया नगर निगम के कचरा उठाए वाला गाड़ी के चपेट म आए ले 2.5 बछर के एक झिन लइका के मउत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। अग्निपथ योजना बर भारतीय वायुसेना म पहली बैच के भर्ती बर पंजीकरण प्रक्रिया 24 जून ले शुरू होवइया हे। उहें, नौसेना अउ थल सेना म पंजीकरण प्रक्रिया 1 जुलाई ले शुरू होही। प्रदेश म नरवा कार्यक्रम के सुचारू संचालन अउ विकास के काम बूता म तेजी लाए बर सात सदस्यीय नरवा मिशन के गठन करे गे हे। अउ प्रदेश म पहिली घांव प्रोफेशनल बॉक्सिंग कार्यक्रम अगस्त महीना ले शुरू होवइया हे, जेमा ओलंपिक विजेता विजेंद्र सिंह समेत अंतर्राष्ट्रीय स्तर के पेशेवर मुक्काबाज मन शामिल होही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।